राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक सारे मौज जोग में। तो क्यों न वीडियो की पोस्ट गेरी थी, सांझ के व्लॉग था नहीं, तो मखा या बना देंगे। तो फिर उस पर आ रहे हैं कुछ कमेंट, उनका अपना रिप्लाई दे दिया और वीडियो बना लिया। कुछ ऊँ भी आंदे रहे हैं तो ऊँ तो बिना देखी थी याद कोनी रही, थोड़ा यूं कंता का नहीं उसका फोन लेके ना रीब जब बनाऊंगी। तो भी पहला कमेंट है सविता सिवाच नेहरा का। हाँ जी, राम राम मेरी सभी को। मैं सविता सिवाच नेहरा व्लॉग से। मैं तो आपके व्लॉग डेली देखती हूँ, बड़े ही अच्छे लगते हैं। और जो आप गांव में घर बना रहे हो, उसकी आपको ढेर सारी शुभकामनाएं हैं। बहुत प्यारा घर बना रहे हैं। आपका ये घर आपको बरकत दे, और जब गांव घर बन जाए तो हम सबको भी बुलाना, कहीं भूल जाओ तो। बेटा राम राम और धन्यवाद। बिल्कुल नहीं भूलांगे, सारे काम करांगे, सारयां नै बुलावांगे। एक बार बन जाओ है, पूरा हो जाओ है घर। फिर भाई कमेंट है एसपी हरियाणवी भजन। राम राम बेबे कमल, क्या मकान, राम राम बहन, बन गया क्या मकान? सारी बहनों को राम राम देना। तो वे सारी बाहणां राम राम देंगे। मकान बेबे खड़्या खड़्या होया है, इब खर्चा भी बाकी है, टेम भी बाकी है, तो इब तो बहुत घणा टेम लगेगा। फिर है भाई स्यानू दहिया, आंटी जी साहिल भाई की शादी कर दो। तो बेटा करांगे साहिल भाई की शादी। साहिल भाई की पहले नौकरी नाकरी की बाट देखां थे, वा तो लागी नहीं, तो उसका अपना काम धंधा शुरू करवा दिया। और इब घर भी बनन लाग रहा, तो इब लेवांगे रिश्ता। कोई रिश्ता है तो बता दियो भी, कोई भी। इब लेवांगे रिश्ता और भी शादी भी करांगे साहिल की। सारी जिम्मेवारियां तो नफरिया में हो जावां, गैल गैले सारे काम पूरे हो जाएंगे। वो कहा करैं बोल्या सोनो पै सुहागा हो जाएगा। तो इबे और तो गैल गैल होण लाग रहे हैं, यो ब्याह ब्याह आला बचेगा, यो भी साथे हो जाएगा, तो अपना सारी जिम्मेवारी पूरी हो जाएंगी मेरी। और भाई फिर है रेखा, आल्या के सबेरा ने, मैं आपकी वीडियो डेली देखती हूँ, धन्यवाद बाहण बेटी जो भी है। फिर अभी बी पॉजिटिव, आंटी कितना खर्चा आया, मोटा मोटा बताइयो। सोच्या उतना कुछ तो ऊपर, सोच्या उस तो डबल जागा बेटा। और तीन चार तो लाग लिए, फिर अपना खर्चा का हिसाब किताब घर बनानिया नै कोनी आओगा। क्यों, अपना तो ईंट भी घर की, गाटर भी घर के, पत्थर भी घर के, जंगले भी घर के, गेट भी, पड़काला भी, सारा सौदा मतलब आपां पुराना यूज कर रहे हाँ, और तो भी इतने लाग लिए, काम सारा पड़्या ही है। तो उसने तो सोचा हाँ, उसने डबल जा है बेटा, खर्चा तो बहुत लागे है। और भाई फिर है के सही हो, बेटा सै एक सुचित अपना, उसका राम राम आंटी जी, आप बहुत ज़्यादा काम करते हो, आराम भी कर लिया करो। तो बेटा दोनों काम चाली जा है, आराम भी चाली जा है, काम भी चाली जा है। काम भी करना पड़ा है कुछ, और भाई जोटा भी लाए रहा हाँ। सविता सिवाच नेहरा, और वानू यहाँ नहीं है तो भी कोई बात नहीं, उसको भी ढेर सारा प्यार है। वानू तो बेटा के भाई उसके माँ बाबू आवें जब आण पावे। रोज बूझी जा, बन गया क्या मकान, कब आओगे दादी, कब आओगे दादी, न्यू राखे है वानू भी। फिर है भाई डी सिंह आईडी तै दिलबाग भाई, शुभ रात्रि छोटी बेबे, शुभ रात्रि बड़े भाई। एक दो बेटी कम हैं कि काम तो कोनी करती कम्मल, उनको बताना बेबे, फिर म्हारा काम करने वाले का नाम बता दो। एक काम करने वाले से करवाने वाले को ज़्यादा प्रॉब्लम रहती है। सौ जगह दिमाग घुमाना पड़ता है। तो या बात भाई सही साची कही आपने दिलबाग भाई, अक भाई, अब कहावत भी है, एक बताणिये के बारह आने हो अर करणिये की चवन्नी हो है। तो ले कुछ माड़ा मोटा तो करदी भी होंगी भाई, नहीं करूँ तो फिर बताना बताना तो चल ही है। तो और भी तम बता दियो। साची बात है भाई आली बात है, और कुण करवावै है, कुण करै है, उसका नाम बता दियो। सारे लागे रहवां हां, सारे करवाई जावां हां। तो भी न्यू चाल्या कर ले, कोई किम्मे कह देवै, कोई किम्मे कह देवै। गोरा करण बोल्या, कोई लागू बतावै, कोई सेवा बतावै, न्यू होया करै। फिर है और उस रेखा बाण बेटी जो भी है, हाँ अंकल जी, सही बात है आपने आंटी तो, सही बात कही आपने आंटी तो, इतना बड़ा घर बनवा दिया, फिर बोलते हैं कि काम नहीं करती। फिर है भाई एक कमेंट बी पॉजिटिव लाडो का, राम राम आंटी जी, नए घर की बहुत बहुत बधाई आपको। आपको देख देख के हौसला सा हो जा है, हम भी घर बनवा लेवां गाम में। कभी जावां तो जी करे रहण का, पुराणा घर है, हो रहा ज्यादा, तो भाई दुखी हो जावां उसमें। वाह, अपणा ये बात हो रही है लाडो गैल भी। और एक बात और आंटी, हिताक्षी को आप बोलते रहते हो, बट वो कोई जवाब नहीं देती, आगे आगे चलती रहती है, जैसे इग्नोर कर रही है। ऐसा देखें हम, देखां भाई, हमने सही नहीं लागदा। और अगर वो आणा नहीं चाहती तो मत ल्यो, या फिर भाई अंडरस्टैंडिंग बना ल्यो अपणी। थोड़ा अजीब लागे देखणे वाले ने, बुरा मत मानना आंटी, जैसा लागे वैसा बताया। तो साची बात है बेटा, जो दिखेगा वो ही तो बताओगा। तो राम राम बेटा तेरी, और घर की बधाई दी, उस खातिर भी धन्यवाद बेटा। और घर बना ल्यो, गाम में होणा चाहिए कि बेबी माणस आवे जावे है, तो उसमें भाई ढंग का रहण का हो तो थोड़े दिन, 2 दिन रहंदा, 4 दिन रह जाओ माणस आया हुआ सुथरी ढाल। और रही हिताक्षी की बात बेटा, इसा नहीं है कि भी मैं बोलूँ और वा जवाब कोन देवे। मेरे तो धोरे कैमरा होवे है, भी हाथ में फोन होवे है, तो मेरी तो आवाज सुन ज्या तमने। वा मान ले थोड़ी दूर होवे है और वा बोले आराम ते, तो उस आली आवाज सुणे कोनी। ज्यां तै न्यू लागे है और ध्यान देवांगे इस बात पे और कहवां भी गे उसने। और इसा भी कुछ नहीं है कि भाई वा आके राजी ना हुंदी हो, लेकिन खुली नहीं है कैमरा का आगे वा, क्योंकि वे घणी सी भाई बात बूत कोनी करदी न, के हो गया, ऊँ ही भाई मैं कैमरा खोल रही हूँ और उसने भी कुछ बोलूँ तो इतना सा ही जवाब दे है। एक सारी बार कैमरा आगै आणिये का बोलणिये का बिच्चा हो है, एक थोड़ा दूर रहणिये का भी बिच्चा हो है। और वा न्यू करेगी भाई, मैं बोलूँगी और वा जवाब ना देगी तो फिर मैं क्यां न लेऊँ थी उसने कैमरा पर। तो इसा कुछ नहीं है बेटा। और अगर फील हो, हाँ, एक दिन एक और बाहण ने भी बताई थी न्यूए, तो ध्यान देवांगे इस बात पर, धमका द्यांगे, खुड़का द्यांगे, कमेंट दिखा द्यांगे। अक भाई थोड़ा सा ठाडू बोल के जवाब दिया कर, नहीं उस पर सवाल जवाब होण लाग रहे हैं यूट्यूब पर। तो इसा नहीं है बेटा कि भी वा बोला चाला कोनी, बहुत बढ़िया नेचर है। कती न्यू मान ल्यो बालकां के सी है, बड्डा के सी, उसमें कोई बात है कोनी, एक एटीट्यूड आली हो कि भाई उसमें कोई घमंड सै कि भाई वा ऊत सै, ना कुछ कोनी सा। बस हाँ, यो कैमरे पर कुछ लागदा होगा तो उसका भी ध्यान देवांगे और उसका हल काढ़ांगे उस बात का भी। फिर है एक रे और रेखा लाडो का, राम राम आंटी जी, बताना भाई और भाभी कौन से बैंक में जॉब करे हैं? तो बेटा भाई तो करे है बैंक ऑफ बड़ौदा में जॉब और भाभी करे है यूनियन बैंक में। भाई है राजस्थान में और भाभी है तेरी दिल्ली में। तो भाई ये कुछ कमेंट थे जिनका रिप्लाई मैंने दे दिया है। और भी सैं कुछ भाई, मन्नै पाऊंगे कि ना पाऊंगे, देखूं देखां कंता आले पर। और तो कुछ कहें कि भाई बरंडा और बनवा लो उसका आगे, ठीक रहेगा। तो भाई हाल फिलहाल तो इतना ही बनावां हां, अगर जरूरत पड़ेगी फिर देखी जाएगी, देखांगे तो फिर देख ल्यांगे, फिर बनवा ल्यांगे, या फिर या हरी हरी टीन सी बने सै, या गिरवा लेवांगे। तो इब तो इतना ही करां हां, और फिर पाछै देख ल्यांगे। और थे कई कमेंट वे देखूंगी मैं, फेर मेरे आला फोन में, अर जब देवांगे देखां उनके भी रिप्लाई। घर खातर हैं को, हाँ, एक कहवै थी कि भाई पड़का आला स्यामी अच्छा कोन लागै गेट कै, भी यो थारे ती किसने बताया है? तो बेटा बताया तो बेबे है, बेटी है, किसे ने भी कोनी। बस उसकी जगह आड़ै सी दिखी बणी और आड़ै लावां हां। डेरी में भी यो न्यू लाग रहा था, गलत था, ठीक था, देखो इस बात का बेरा कोनी मन्नै क्यूकर था यो। तो घणखरे काम न्यू कर ल्यां हां, अपणा किसे पे ना बूझी ताझी, न्यू अपणा खुद का ए भी बणावड़ा नक्शा है, खुद का ए अपणा। इसमें पाऊंगे केरा, देखूं देखां। हाँ, न्यू कह राख्या एक बार बरंडा जरूर बनाणा, बारिश में भाई भीतर ताईं उड़ै ताईं जागा। और एक बताओ लाडो का आंटी, घर में एंटर होते ही हाँ सीधा वो दरवाजा दिखे तो वो अच्छा नहीं होता, तो पूछांगे बेटा, देखांगे। अगर और किते जगह बनेगी उसकी तो और किते देखांगे, देखां। और फिर एक बताओ है कमलेश दहिया, बेबे के चौखट के ऊपर लेंटर लगवाणा था, मजबूत हो जाता। तो बेबे बस बनवा लिया, इब तो ये जुकर भी जीसा भी बन गया, उसा बन गया रुस्से की उतना ही रहेगा। और एक है सानू दहिया, आंटी जी साहिल भाई की शादी कर दो। हाँ, यो उस पर भी आ रहा था कमेंट, इब जो क्यों ने करया है मन्नै। तो भी राम राम सारयां नै। मेरे तो ख्याल में सारे उनका रिप्लाई आ गया होगा और कुछ एक आधा रह गया होगा तो फिर बता दियो, उसकी फिर रिप्लाई दे देंगे। और भाई 10 बजण का लोवा हो रहा है और जावां। तो म्हारा तो दो जगह देखी, पसंद ना आई, तुम लिया हो। हाँ, साहिल की भाई पसंद आण का भी रोला, साची बात सै, बालकां के ना आवै तो पसंद, किते बहू के ना आवै, किते छोरे के ना आवै, किते उसकी बाहणां के ना आवै, किते म्हारे ना आवै तो। हाँ, तुम बता दे, तुम बेचण दे कोनी हमने।